आखिरकार भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव भाई साहब डंस मूवी का ट्रीजर रिलीज हो गई बा। ये ट्रीजर भाई साहब देखले के बाद ने ये लग रहा बा कि अभी तक का भोजपुरी का सबसे महंगी फिल्म और सबसे ब्लॉकबस्टर फिल्म खेसारी लाल यादव के यह होखे वाली बा। हर इंडस्ट्री का रिकॉर्ड तोड़े वाली बा ये फिल्म। चला ये फिल्म के बारे में पूरी कहानी बता दिला। एक पहले अगर यार आप लोग हमारे YouTube चैनल पे यार नया बना तो यार हमारे चैनल के सब्सक्राइब करा। अगर फेसबुक पे हुआ तो यार पेज फॉलो करा। चला मर्दे पूरी कहानियां विस्तार से हम बता देते ला। भाई साहब खेसारी लाल यादव का डांस का पोस्टर जब से रिलीज भइल तबे से भाई साहब एकदम से भोजपुरियन की जो फैन समझ भोजपुरी के एक्टर्स हो सबके मन में एगो बहुत ही बड़ा उम्मीद जग गया कि यार डांस फिल्म मतलब एगो मतलब कि कंफ्यूज रहा कि आखिरकार हो का सकेले। ओकरे कुछ दिन बाद भाई साहब उनका 35 से 40 सेकंड का एगो ट्रीजर रिलीज होला जी देखले के बाद भाई साहब सब लोग कह दिला कि भाई साहब अब जाके साउथ के टक्कर दे भोजपुरी इंडस्ट्री। लेकिन भाई साहब 35 से 40 सेकंड में मजा ना आवे। लेकिन अब भाई साहब कहानी ये बा कि आज ग्लोबल म्यूजिक जंक्शन से खेसारी लाल का डांस मूवी का ट्रेलर रिलीज हो गई बा जो कि 2 से 2.5 मिनट के बीच में बा। भाई साहब देखले के बाद नहीं ये लग गया कि यार वाह का यार सीन बा। आज खेसारी लाल का लुक भाई साहब साउथ के अल्लू अर्जुन प्रभास तक के टक्कर देवे के तैयार हो गई बा। जितना लोग ये एक देखत हो सब लोग एकदम से भौचक्का हो गए कि यार भोजपुरी इंडस्ट्री में इतनी बड़ी तैयारी खेसारी लाल के लेके हो रहा बा का ये फिल्म कहाँ तक जाए। फिलहाल भाई साहब हम आपके बता दी कि महज 1 घंटा भइल अभी रिलीज भइले ये डांस ट्रेलर के। आई भाई साहब ट्रेलर आपके मालूम बा ये ट्रेलर आपके 77,000 व्यूज लेके आ गई मात्र 1 घंटा में। अभी भी सुबह सुबह के बाद पर जैसे कि आप लोग जानते हुआ कि सुबह में आदमी थोड़ा सा मोबाइल बहुत ही कम चलावेला। अभी भाई साहब जब 4 से 5 घंटा बीती तक का तहलका मचाए दी ट्रेलर खेसारी लाल यादव के वो तो आप लोगों के समय ही बताई सब लोग देखबा। फिलहाल भाई साहब ये ट्रेलर से आप लोग की उम्मीद का बा का ये ट्रेलर हर भोजपुरी जो फिल्म इसमें फ्लॉप होते हैं या भोजपुरी इंडस्ट्री जो फिल्मी कैरियर के लेके डूब रहा बा का ओके उभार पाई का ये फिल्म खेसारी लाल का सबसे ब्लॉकबस्टर महंगी फिल्म बनी का। भाई साहब कई सारा सस्पेंस इस चीज के लेके बनल रहेला। आइए डांस के लेके भाई साहब जब पोस्टर और टीजर रिलीज भइल तबे कुछ सुपरस्टारों से बात कल गई कि भाई साहब ये फिल्म के लेके आपके का उम्मीद बा का लग रहा बा का ये फिल्म आपको कहाँ तक चली। भाई साहब भोजपुरी का वो सुपरस्टार जो उनके खेसारी लाल के लिए आज तक कभी अच्छी विचारधारा ना रखे लेकिन वो ये फिल्म के देख के बहुत ही बढ़िया मतलब कि बताओ कि नहीं नहीं ये फिल्म बहुत ही अच्छी है बहुत ही बढ़िया है। और खेसारी लाल यादव लगता है कि इस फिल्म से भोजपुरी इंडस्ट्री का थोड़ा सा कुछ न कुछ मान सम्मान बढ़ाई देंगे। जिसे भाई साहब बॉलीवुड फिल्म में जब जिसे उनका नैया डूबत रहा तही बीच में गदर 2 फिल्म सनी देओल का आ जाए उसके बाद शाहरुख खान के 1-2 फिल्म आ जाए मिला जुला के फिर से मतलब कि बॉलीवुड में अफरा तफरी मच जाए फिल्म का कमाई करे फिर से चालू हो जाए। तो वह हाल बा भाई भोजपुरी इंडस्ट्री में। भोजपुरी इंडस्ट्री के डूबती नैया के हो सकला कि डांस जोन बा बचा ली। फिलहाल में आप लोग के रलवा नीचे कमेंट करा। अगर आप लोग यार हमारे यूट्यूब चैनल पर नया आवा तो हमारे चैनल के सब्सक्राइब करा। अगर फेसबुक पर तो पेज फॉलो करा। चला मेरे अगले वीडियो में यार तब तक ले नमस्कार बाय प्रणाम हर हर महादेव जय श्री राम।